सिंध वतन जा साथियो दोस्तो हरचल डिजिटल जे प्रोग्राम अॼु जे ॻाल्हि सां तव्हांजो मेज़बान यूनिसमर तव्हांजे ख़िदमत में हाज़ुरु आहे साथियो अॼु असांजो मौज़ू आहे नियाणियुनि जो फोर्सबली अॻु असां वटि सालनि सिंध जे अंदरि हिकिड़ो रवाज़ु पइजी वियो आहे रोज़ वाकिआ थियनि पिया जंहिंमें नियाणियूं अॻुवा थियनि पियूं ख़ासि करे जेके मिनॉरिटीज़ जूं असांजूं उहे फोर्सबली अॻवा थियनि थियूं उन्हनि जी का बि परघर नथी कई वञे पर कुझु असांजे समाज जे अंदरु अहिड़ा सुठा रूह आहिनि या अहिड़ा सोशल वर्कर आहिनि जेके इन कम खे पंहिंजो टास्क सम्झनि था ऐं इन सिलसिले में पाकिस्तान जे अंदरु अधारा बि ठहियल आहिनि जीअं असां वटि पाकिस्तान जे अंदरु मिनॉरिटी कमीशन ऑफ पाकिस्तान आहे मिनॉरिटी कमीशन ऑफ पाकिस्तान जो मेंबर साईं डॉक्टर जयपाल छाबिया साहबु असांजो महिमान आहे ऐं अॼु असांजो इशू आहे त हैदराबाद है शहर मज़ा हिकिड़ी नियाणी अॻवा थी वई आहे जंहिंजो नालो आहे चंदा महाराज चंदा महाराज चोॾहनि सालनि जी नीगरी आहे ऐं उनखे फोर्सफुली अॻवा कयो वियो आहे ऐं काफ़ी ॾींहं थिया आहिनि पर उनखे कोर्ट जे साम्हूं पेश न कयो वियो आहे उन सिलसिले में असां डॉक्टर साहिब खे स्टूडियो में दावत ॾिनी आहे त उहो इन इशू ते ॻाल्हाईंदो साईं असां तव्हांखे दिलि जे गहराइनि सां भलीकार कयूं था डॉक्टर साहिबु इहो इन जो बैकग्राउंड ॿुधाईंदा इहो जेको केस थियो आहे चंदा महाराज वारो अच्छा इनमें छा आहे त माइनर गर्ल आहे है जेका हैदराबाद मां जेका कम ते वेही वापसि अचे पई ऐं उन खे अॻवा कयो वियो इन एफ आई आर बि कटी आहे एस पी सां सुठो माण्हू आहे एस एस पी अमजद शेख सां ॻाल्हायो जी उन मूंखे एफ आई आर जी कापी बि मोकिली जी असल में थिए छा थो मुल्क में जेको इहो इशू इशू

त हुन जो जेको अचणु वञणु हुयो जंहिं शादी कयई रुती सां उन सां नंढी उमिरि में हुयो पर हुन शादी उन वक़्तु कई जॾहिं हू पूरी अरिड़हनि सालनि जी थी, थी। हालांकि हू पहिरियां बि करे सघे पियो पर हुनखे रूल खे हुन फॉलो कयो उन ज़माने में जेको अॼु खां सौ साल पहिरियां थी वियो त अॼु जॾहिं त असीं सौ साल अॻिते अची विया आहियूं ऐं मुस्लिम लीग जेको पंहिंजे लाइ रेज़ुल्यूशन पास कयो अॼु जी रियासत उन खे क़बूल नथी करे जी हालांकि हितां जूं असैम्बलियुनि इहो पास कयो है बिल ऐं सिंध असैम्बली के क्रेडिट वञे थो त हुन अरिड़हं सालनि जो कयो आहे ऐं में सोरहनि सालनि जो हा हिकिड़ो जी जी पर उन अमल नथो करायो वञे छा रियासत हिकिड़ी हिते इहा त जेको हिकिड़ो त असां वटि इहो चाइल्ड मैरिज जो ला मौजूदु आहे ॿियो असां वटि शरई अदालत आहे जी जेका उनखे नथी मञे ऐं चवे थी त भई असां वटि उमिरि जी पाबंदी कोन्हे जी हाणे उन में थिए छा थो त कई दफ़ा जज अगरि उनखे समझदारु आहे ह्यूमन राइट्स जो फॉलोवर आहे त हू हक़ में फैसलो ॾिए थो न ना त मेजॉरिटी जेके जज आहिनि या पुलिस वारा आहिनि उहे अंडर प्रेशर या उन्हनि जी जेका पंहिंजी विल पावर न हुजण जे करे उहो को बि उनखे प्रेशर कंहिंजो थो पए असांजो लाज़मी हुनजो जेको मज़हबी हलका आहे उन्हनि जो तमामु वॾो थिए थो त जिते बि जंहिं जज वटि छोकिरी पेश कई थी वञे त उते सवन जी तादाद में पोइ उहो मींहुं मिठू जी सरबराई में हुजे या कंहिं ॿिए मज़हबी अॻुवाण जी सरबराई में हुजे समय माण्हू गॾु था थियनि ऐं जज उन जे अंडर प्रेशर जो हुजे थ्रेड थो हुजे उहो पाण खे सेफ नथो सम्झे ऐं कॾहिं कॾहिं हू मज़हबी बि थी थो वञे छाकाणि त हिकिड़ो कंवर्जन जॾहिं थिए थो त उहो عام हिकिड़े तव्हांखे इहो ॾिनो वियो आहे मज़हबी तौरु त तव्हांखे सवाबु थींदो तव्हां जेकॾहिं कंहिंखे कंवर्ट था कयो त इहो हिकिड़ो मज़हबी उन में वाधारो बि करे थो त असां इहो था सम्झूं त हिकिड़ो त जेको चाइल्ड मैरिज लॉ मौजूदु आहे उन ते सरकारु अमल कराए छो जो उहो लॉ असां न ठाहियो आहे उहा हितां जी पार्लियामेंट ठाहियो आहे पोइ सिंध जी पार्लियामेंट हुजे या ॿियनि सूबनि जी त रियासत उन ते अमल कराए ॿियो क़ाइदे अज़म मोहम्मद अली जिना जो जेको वी एन हुयो हुन पाण बि इन ते अमल कयो ऐं मां जॾहिं चीफ जस्टिस गुलज़ार अमन सां मिलियो हुउमि त मूं हुन खे जॾहिं इहो पिलीट कयो त हुन चयो त इहो क़ाइदे अज़म जी ॻाल्हि खे तव्हां अॻिते पिलीट करे सघो था त इहो हुन बि एक्सेप्ट कयो त असां सम्झूं था त हीअ जेके नंढियूं छोकिरियूं आहिनि इहो पहिरियों वाकियो त घणो जेको असां वटि मीडिया में मशहूरु थियो उहो रिंकिल जो वाक़ियो आहे उनखां पोइ त सवें केस थिया आहिनि अंजली आरज़ू ऐं अलाए केतिरियूं छोकिरियूं आहिनि जेके कंवर्ट कयूं थियूं वञनि थिए ईअं थो त इन जो हिकिड़ो तरीक़ेकार तय कयो वञे पर असां वटि छा आहे त जेको असेंबली जा मेंबर आहिनि उन्हनि वटि बि विल पावर कोन्हे उहे उते असेंबली में हिन ते बीहनि कोन्ह था जेकॾहिं अॼु बि असेंबली में बीह रहनि त तमामु असेंबली मेंबर गॾिजी करे ऐं असांजी कमीशन में बि उनखे विल पावर न आहे त जेके ॿिया मेंबर कमीशन त तव्हांजे मैनोरिटीज़ में मुश्तमिल आहे हा लेकिन उनमें बि असां सां मुस्लमान बि मौजूदु आहिनि ॿ मेंबर बि आहिनि ऐं प्लस हिकु इस्लामी नज़रियाती काउंसिल जो जेको चेयरमैन आहे उहो बि मौजूदु आहे ऐं प्लस ॿिया जेका अनऑफिशियल मैंबर बि मुस्लमान विहंदा आहिनि पर असांजे मेंबरनि में बि असांजे जेसिताईं माण्हुनि खे हिते विल पावर न आहे हू पाण जेको अलामा इकबाल जो शहरु आहे त ख़ुदि ई को कर बुलंदे इतना की हर तकदीर से पहले ख़ुदा बंदे से ख़ुदि पुछे बता तेरी रज़ा क्या असां जेसिताईं पाण न रुअंदासीं ऐं इन हक़ जे लाइ पाण इन ते किराए न कंदासीं त उन में थियो छा आहे त जेको उस्मान का काकड़ जे सेनेटर जी सरबराही में हिकिड़ी कमी कमेटी ठही जंहिं हिकिड़े पै बाक़ाइदे ते सिंध में उन में विज़िट कयो उन तमामु हिकिड़ो सुठो उन ते पंहिंजा कमेंट्स ॾिना पर हाणे जेका हीअ केस आहे चंदा महाराज वारो हाणे हुनजे मथो एफ आई आर बि कटिजी वई आहे पर हुनखे कोर्ट में पेश कयो वियो आहे न थी बिल्कुलु उहो थी पर छा थो थिए त मूं ॻाल्हायो एस एस पी सां त जज छा आहे त उनखे हवाले थो करे छॾे त असल में जज इएं थो थिए मां तव्हांखे अंजली जो केस ॿुधायां त अंजली जे टाइम ते आऊं कराची में पाण अदालत जे अंदरु मौजूदु हुयुमि अॼु जेको चीफ जस्टिस आहे अहमद अली शेख इहो केस पियो हलाए उन वक़्तु इहो चीफ जस्टिस न हुयो ऐं मां हुते साम्हूं वेठो हुयुमि त हिकिड़े मौलवी जेको वकील हुयो मज़हबी उन वकील बि न हुयो छो उनजो छोकिरे जो पर उन अची इंटरफियर कयो ऐं अहमद अली शेख खे चयाईं त असां तव्हांजे हिन फैसले खे नथा क़बूलु कयूं हालांकि इहा इनखे उनखे वॾी पनिशमेंट ॾेई सघिजे थी त हुन इंटरफियर छो कयो भई कोर्ट में चए जेकॾहिं हाई कोर्ट में चई तव्हां फैसले खे अहमद अली शेख साहबु बि हुनखे देरि न कई उनखे सज़ा कोन ॾिनी ऐं अहमद अली शेख उहो केस पाण कोन हलायो ऐं उन वक़्त जे चीफ जस्टिस खे मोकिले छॾियो ऐं उन चीफ जस्टिस पोइ ॿिए जज खे उहो केस हलाइण न ॾिनो पर उन चीफ जस्टिस बि उन वकील जेको मज़हबी वकील हो उन खे को सज़ा कोन ॾिनी त इहो छा थो थिए त इहा देरि करणु इंटरफियर करणु हिकिड़े सरकारी कम में ऐं उन में पोइ छा थियो त उन जज जॾहिं केस हलायो त आउं मौजूदु अंजली अरिड़हं सालनि जी न हुई पर उन जे बावजूदि उन जज उन छोकिरे खे ॾेई छॾी पोइ जॾहिं असां शैलार रज़ा सां इन ते कॉन्टेक्ट कयो ऐं शैलार रज़ा पोइ जज सां ॻाल्हायो पोइ वरी जज इवनिंग जो उहा कोर्ट में पेश थी आहे बिल्कुलु इहो ई असल में छा थियो थिए मुंहिंजो इहो स्टैंड आहे अॼु ॾींहं ताईं त असां माइनर छोकिरी कहिड़ी बि हुजे अगरि उहा पंहिंजे फैसले ते चवे बि थी त मां इन छोकिरे सां वञण थी चाहियां त असांखे इहो क़बूलु न आहे छो त असां इहो चाहियूं था त रियासत अगरि असांजे मुल्क में हिकु अरिड़हनि सालनि खां नंढे ॿार खे गाॾी ड्राइविंग करण जो लाइसेंस नथी ॾे वोट जो हक़ु नथी ॾिए हिकिड़ी सिम नथी ॾेई सघे उन खे नथी सम्झे रिस्पोंसिबल सिटीज़न आहे त उहा नंढी छोकिरी कीअं फैसलो करे बाक़ी जज साहिब खे जॾहिं इहो ॿुधायो वियो त इहा छोकिरी चोॾहनि सालनि जी आहे उन जे बावजूदि बि हुन छोकिरे जे हवाले करे बिल्कुलु कयो ऐं अंजली जे मामले में बि हुन कयो ऐं इन खां अॻु में हाला जी हिंदू छोकिरी जेका खई वई आहे उनखे बि जज ॾेई छॾियो असल में छा थो थिए त असां वटि न जेके मिनारिटी जो मिनिस्टर आहे इन्हनि खे खपे त हिकिड़ो वकील उन्हनि खे प्रोवाइड करनि छोक त इन्हनि जी तमामु मेजॉरिटी असां वटि नाइंटी नाइन परसेंट जेके छोकिरियूं कंवर्ट थियनि थियूं इन्हनि जी फैमिलियूं ग़रीब आहिनि उहे वकील बि अफोर्ड न कंदा आहिनि एतिरा उहे पढ़ियल बि न आहिनि जॾहिं एफ आई आर कटराईंदा आहिनि हालांकि पाकिस्तान में इहो कानून मौजूदु आहे त सोरहं सालनि खां नंढी छोकिरी सां को विथ कंसेंट बि सेक्स नथो करे थो करे सघे त हीअ चोॾहनि सालनि जी छोकिरी सां हू सेक्स बि करे था छॾनि पर अॼु ॾींहं ताईं कंहिं रेप जे केस में हिकिड़े बि सज़ा कोन ॾिनी वई आहे छाकाणि त उहो न पुलिस वारो उनखे गाइड कंदो आहे न उहो रेप जो केस लॻाईंदो आहे उहो सिर्फ़ु किडनेपिंग जो केस लॻाईंदो आहे ऐं छोकिरी जे हिन केस में माइटनि सां हुन मुलाक़ात थी चवंदा जी हा हाणे माइटनि सां कराई वई आहे जेका अॼु ई अॼु सोशल मीडिया में शेयर थी आहे हुनखे ॾिसणो पवंदो त हाणे छोकिरी उनखां पोइ छा थी स्टेटमेंट ॾिने या छा ॾेई चुकी आहे उन मुलाक़ात हींअर कराई ही वई आहे पर उहो थिए छा थो त इहा नंढड़ी ॿारी अगरि जेको चारि पंज ॾींहं उहो छोकिरो खणी वियो आहे उहो सेक्स बि करे चुको आहे वीडियो बि ठाहे चुको हुजे के थ्रेड बि कई हुजे त उतां जे माउ पीउ मारे छॾींदुसि जेकॾहिं तूं हिन तां विथ डा कंदी फैसले त तव्हां ॿुधायो त उहा छोकिरी कहिड़े तरीक़े सां फ़ैसिलो ॾेई सघंदी मतिलबु उहा आज़ादु फ़ैसिलो करण जी पोज़ीशन में न आहे जॾहिं त उहो हुन सां सेक्स बि करे चुको हूंदो हिकु हुनखे इहो बि ख़ौफ़ु हूंदो त मां कम्यूनिटी में वापसि वेंदमि अलाए अलाए न कंदी ऐं ॿियो इहो बि हूंदो ऐं असांजो जज बि अंडर प्रेशर थो हुजे त मां रियासत खे सरकार खे इहो पंहिंजे तरफ़ां रिकमेंड कंदुमि त इन जे लाइ हिकिड़ी स्पेशल कोर्ट ठाही वञे जेका पूरे सूबे जे हिकिड़ी गादी जे हंधि में मौजूदु हुजे त का बि छोकिरी छोकिरो कंवर्ट थो थिए उन जज खां सवाइ कंहिं वटि बि पे पेश न थींदो छाकाणि त उनखे अगरि उहो आम जज वटि पेश थो कयो वञे त उहो अंडर प्रेशर हिकिड़ो थ्रेट में उहो बि माना ग़लति फ़ैसिलो ॾिए मतिलबु जज बि इन पोज़ीशन में न आहिनि जो इंसानी हक़नि जे ऐं हिन खे पंहिंजे नज़र में रखी करे को आज़ादु फ़ैसिलो ॾियनि इंसाफ़ भरियो फ़ैसिलो ॾियनि बिल्कुलु डॉक्टर साहिबु बिल्कुल। तव्हांजो मौक़ु अची वियो ऐं असांजी इहा दुआ आहे त अहिड़ा जेके वाकिया थियनि था उहे न थियनि ऐं म मज़बी तौर ते माण्हुनि खे इहा आज़ादी हुजणु घुरिजे त उहे पंहिंजा फ़ैसिला पाण कनि पर जेका नंढी उमिरि वारी जेका ॿारीड़ी आहे उहा फैसले जी हक़ु करण जी पोज़ीशन में न आहे त उहो उनखे फैसलो न करणु घुरिजे डॉक्टर साहिबु असांजो प्रोग्राम जो वक़्तु पूरो थो थिए असां इन दुआ सां अॼु पंहिंजो प्रोग्राम ख़तमु कंदासीं त इनशा सिंध जे अंदरि सूरत हाल बहितरु थींदी इंसानी हक़नि जी सूरत हाल बहितरु थींदी ऐं असां इन पोज़ीशन में ईंदासीं त पंहिंजी नियाणियुनि खे तहफ़ु ॾेई सघूं थैंक्यू हरचल डिजिटल जा ॾिसंदड़ موضوع मौज़ू पूरो थियो ऐं सुभाणे वरी ॿिए कंहिं موضوع मौज़ू सां तव्हांजे ख़िदमत में हाज़ुरु थींदासीं तेसि ताईं इजाज़त ॾींदा पंहिंजे मेज़बान खे अलाह भाई सिंध सलामत साथ सलामत